ले मोर करिया संगवारी बुलावा, हमन ह मेला जाबो दशहरा के। वाह रे रोगहा, पइसा कौड़ी धरे हस तेहा? दुन सबो सामान ला चोरा चोरा धरबे अउ खजानी मन ला चोरा चोरा खाबे। कै रुपया प्लेट हे गा समोसा हा? समोसा हा बेटा 50 रुपया प्लेट हवे। निपोर ला, कोन 50 रुपया प्लेट में समोसा खाही? दुनिया ले बाहिर तहीं एकदम लुटइया बन गे हस का? वहाँ आंय बांय रेट लगावत हस समोसा के। माँ कसम भाई, ये रावण ला देखत हों ना, त मोला जलाए के मन होत यार। राम भगवान ह एला मार के बने करे रिहिस हे। ये सारे निपोर के करिया कहाँ हे रे? एकर ऐसी तैसी, तेना त एक बेर ले आए नहीं हे। ये सारा छुतिया ला देखत देखत मोर दिन पहा गे। माँ कसम भाई, ये सारे ले एको कन टाइम के कदर नहीं हे। 2 दिन पहिली से हमन प्लान बनाए रहेन दशहरा मेला जाबो कहिके, अउ ये साले चोरहा ह त एक बेर ले दिखत नहीं हे। ये सारा करिया ला मैं का बतावं यार, एक आध बेर तो एकदम पटक पटक के मारे के मन करथे। फेर का करों संगवारी, एक एक छोड़ देथों। जानो मानो एहा मोला नौकरी में रखे हे, तइसे अब मैं एला घर में बुलाए जाहूँ। ये सारा घर में सोए होही चित्ता चड्डी पहिन के। माँ कसम भाई, ये टुरा सोए रहिथे ना, त एकदम मसान असन दिखथे। दूर ले देखबे तेने में डर्रासी लग जाथे। एला बुलाए के तो एको कन मन नहीं हे यार, लेकिन का करों, बचपन के संगवारी हे, तेखर सेती बुलाए लगथे। अब जावन दे सारा ला करिया के घर। एक बात अउ हे यार, ओकर घर में ओकर दाई तको अलकरहा डेंजर हे, एकदम मारे ल गुदा दिही तइसे करथे। ओकर घर जाहूँ त एक परत गारी खाए लगही ओकर दाई के। एकदम मरत ले बखानथे भाई, मरत ले। कमजोरहा दिल के आदमी होही ना, तेन ओकर गारी ल सुन के मर जाही। लेकिन मोला तो कुछु फरक नी पड़े भाई, काबर कि मैं तो अखंड बेटजत्ता। मोला कोनो ह कतनो गारी दे ले, मोला कुछु निपोर फरक नी पड़े। अब जावन दे सारा करिया के घर। सूखा पेड़ में चिरैया बइठे, लेकिन करिया के मूड़ में कुकुर मुते। हे, हे। सूखा पेड़ में चिरैया बइठे, लेकिन करिया के मूड़ में कुकुर मुते। ए काकी, काहे मोर करिया संगवारी ह वो? बुला ना सारे, काय कथे घर में घुसरे घुसरे वो? देखत देखत एकदम असकट लग गे। ओला देखत देखत मोर मूड़ में तेल लगाए रहेंव, तेन सबो तेल ह बोहा गे। फेर ए सारे रेमटा ह नइ आइस अतेक बेर ले वो। का हो गे रे रोगहा भोभला, काबर तें अतेक चिल्लावत हस मोर घर में आके? मोर करिया बेटा से तोला का काम हे रे? रोगहा नहीं तो भाग जही तो दांत सबो टोर दूं मैं ह। तीन चार ठन बचे हे तेनो नहीं रही। देख ले रे भाई, मैं तुमन ला पहिली ले बताए रहेंव ना, मोर करिया संगवारी के दाई ह अलकरहा बखानथे कहिके। अरे काकी, तें अतेक काबर भड़कत हस मोला वो? मैं ह तोर का बिगाड़ डरे हंव, मोर आज तक के समझ नहीं आइस काकी। का करों रे बेटा, तोला देखथों ना मैं ह, त एकदम बखाने के मन करथे, अउ तोर ठेकला मुड़ी ला बदा बद मारे के मन करथे। अरे ददा वो काकी, तें मोर ठेकला मुड़ी के पीछू काबर पड़े रहिथस? ले मोर करिया संगवारी बुलावा, हमन ह मेला जाबो दशहरा के। वाह रे रोगहा, पइसा कौड़ी धरे हस तेहा? दुन सबो सामान ला चोरा चोरा धरबे अउ खजानी मन ला चोरा चोरा खाबे। वाह, तें कइसे कहिथस काकी, मैं कति दिन चोरा चोरा खाहूँ? तें तो एकदम मोला चोरहा समझ ले हस। वाह रे रोगहा, तें तो अइसे कहत जानो माने मैं कुछु जानो नहीं। जहाँ जहाँ मेला जाथो तुमन ह, वहाँ वहाँ चोरा के खाथो, अउ सबो सामान ला चोरा चोरा के तहू लाथो घर में, अउ उही ला बेच बेच के फेर खाथो। अरे ददा वो काकी, तें अलकरहा अलकरहा इल्जाम लगाथस मोर ऊपर। मेरे जैसा सिधवा आदमी ये दुनिया में नहीं है। अउ तें ह मोर ऊपर इल्जाम लगावत हस चोरहा कहिके। ले ना काकी, करिया ला बुला ना वो, मोला एकदम लेट हो रहा है काकी। मैं ह काबर बुलाहूं रे रोगहा, तें नहीं बुलावन सकस? तोर मुंह नहीं हे का रे रोगहा, छूतरा नहीं तो। अरे ले वो दाई, मही बुला लेथों करिया ला, लेकिन तें ह कन शांत तो रह वो। त तोला छेके कोन हे रे रोगहा, बुलावन नहीं सकस? ए करिया रे, कहाँ हस बेटा, निकल घर ले बाहर। का हो गे बे भोभला? सारे तोला दशहरा के मेला जाना हे, धुन नइ जाना हे रे? तोला देखत देखत मोर चुंदी झर गे, अउ तेहा घर में फसर फसर सोवत हस रे साले। अरे भाई, मैं सोवत नहीं रहेंव रे घर में, मैं तैयार होत रहेंव बे दशहरा मेला जाए बर। मैं फेरन लवली खोजत रहेंव भाई लगाए बर मुंह में, ले दे के मिलिस यार, तभे लगा के आवत हों। वाह रे साले, कतनो तेहा फेरन लवली लगा लेस, लेकिन जस के तस रहिबे रे। अबे हो ना बे, चल दशहरा मेला तेहा। अरे बेटा हो, तुमन जाओ दशहरा मेला, अउ बेटा हो, मोर बर तुमन आधा किलो जलेबी लाहू। अच्छा काकी, तेहा अतेक बेर ले मोला बखान ले हस, अब तेहा जलेबी मंगावत हस। अरे मोर भोभला बेटा, मैं तोला बखानत नहीं रहेंव रे, मैं तोर संग मजाक करत रहेंव बेटा। कइहाँ बेटा, मैं तोला बखान सकथों रे? हाँ? वाह काकी, तें लबारी थोड़े मारत हस। अरे नहीं बेटा, कइहाँ मैं लबारी मारहूँ रे। ले बेटा, जल्दी जाओ, अब तुमन ह दशहरा मेला, अउ अच्छा से घूमहू, अउ मोर बर आधा किलो जलेबी लाहू। हव काकी, हमन दशहरा मेला जावत हन, अउ तेहा चिंता मत कर, हमन तोर बर आधा किलो जलेबी लाबो। चल भाई करिया। दशहरा मेला पहुंच गेन भाई भोभला। त मेरे को भी तो दिख रहा है बे करिया। सबसे पहिली भाई रावण दहन होत होही, तेन डाहन जाथन। कहूँ रावण दहन नहीं होय होही ना रे, त हमन जला के भाग जबो। सारे छुतिया हो, मोला छोड़ के तुमन अकेला अकेला दशहरा मेला घूमे ला आ गेव रे। निपोर के हो, तुमन मोला बुलावा नहीं सकत रहेव। सारे हो, तुहर मेरन पैसा नहीं रहे त मोला याद करथो तुमन ह, अउ तुहर मेरन पैसा रहिथे त मोला भुला जथो। सारे दोगला हो, तुहर असन दोगला आदमी नहीं देखे मैं जिंदगी में रे। यार पकलू, हमन ला तोर यादे नहीं आइस यार। तोला बुलाबो बुलाबो कहिके सोचत रहेन रे, लेकिन कैसे भुला गेन साले, समझ नहीं आवत हे। हाँ यार पकलू, कहीं हमन तोला जानबूझ के नहीं बुलाबो यार। ले चल ठीक हे बे, अब भुला गेव त भुला गेव, मैं का कर सकथों रे भाई? त तुमन ह पूरा दशहरा मेला ला घूम डारेव रे। कहाँ बे पकलू, हमन तो अभीचे आहन रे, अउ रावण दहन होथे तेन दहन जाबो कहिके कहत रहेन। अबे पहिली मेला ला घूम लेथन रे, ओखर बाद जाबो रावण दहन होही तेन दहन। अतेक जल्दी नहीं जलाबे रावण ला, एक आध कन कहीं कुछु खा लेथन, ओखर बाद जाबो यार आराम से। हाँ यार पकलू, ते सही कहत हस, महू ला भूख लगत हे बिकट बेर के, चलो कहीं कुछु खा लेथन पहिली। तुमन सही कहत हो रे, सबसे पहिली पेट पूजा कर लेथन। के रुपया प्लेट हे गा समोसा हा? समोसा हा बेटा 50 रुपया प्लेट हवे। निपोर ला, कोन 50 रुपया प्लेट में समोसा खाही? दुनिया ले बाहिर तहीं एकदम लुटैया बन गे हस का? वहाँ आंय बांय रेट लगावत हस समोसा के। काय मिला डारे हस डोकरा तोर समोसा में? सोना चांदी डाले हस का? मार वहाँ 50 रुपया प्लेट कहत हस। अबे नाटक मत करो तुमन हा, खाना हे त खाओ, नहीं भागो ए मेर ले। साले भिखारी हो, समोसा खाए के औकात नहीं हे, अउ साले मन हा रटर रटर मारत हे मेरन। ए बुढ़ऊ, दिमाग खराब नहीं करने का। साला हमको भिखारी भिखारी बोलता है, मेले से उठवा दूंगा तेरे को, समोसा सुद्धा। भगबे साले निपोर के, नहीं ते गरम तेल ला तोहर मुंह में डाल दूं। सारे मन हा सबो के सबो भोभला हो गे हे एके संघरा, कोन जन का खाथे ते। अरे ये तो हमर स्टाइल हे डोकरा, हमन दोनों झन ह दांत के डिजाइन ले इसने करवा हन पैसा दे के। 3 लाख खर्चा आइस डोकरा, 3 लाख। अतनक देवत ले तोर चड्डी चिरा जतिस। अबे साले फेंकू हो, दुनिया भर के बात मत करो, तुमन ला समोसा खाना हे त बताओ। अलकरहा फेंकथे भाई सारे मन ह। दे ना यार ते तीन प्लेट समोसा। ये ले बे धरो साले हो। चलो बे दचेड़ो, समोसा ला फोकट में मिलत हे, दबा के खाहू, भागो ए मेर ले। मजा आ गे यार डोकरा तोर समोसा खा के। ले रे भाई हमन जावत हन, तोर पैसा ला एक आध दिन आके दे देबो। ले डोकरा अपन चले। अबे रुको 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 साले, मोर पैसा ला दे के जाव रे। सारे दोगला हो तुमन, मोर पैसा ला नहीं देहू त तुमन ला कल जर पोकर्री छाड़ही। भाग गे सारे दोगला मन हा। पहुंच गेन बे रावण दहन होथे तेन मेरन। हाँ बे करिया, हमू मन ला तो दिखत हे। लेकिन यार रावण ला कतना बेर जलाही भाई? टाइम तो हो गे यार, लेकिन कोनो आवत नहीं हे। तुमन ला एक बात बताओं भाई। अरे बेझिझक होके बोल यार, का बात हे तेन ला? माँ कसम भाई, ये रावण ला देखत हों ना, त मोला जलाए के मन होत यार। राम भगवान ह एला मार के बने करे रिहिस हे, ये ह मारेच के लइक हे भाई। ए बिल्कुल सही कहत हस यार भोभला। ले ना त यार भोभला, का हो गे? भगवान राम के नाम ले अउ जला दे रावण ला। बोलो श्री रामचंद्र की जय। मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र की जय। जय श्री राम। जय जय श्री राम, जय जय श्री राम। संगवारी हो, आप सब मन ला हमर तरफ से दशहरा के हार्दिक शुभकामनाएं। राम भगवान की जय। सीता मैया की जय। संगवारी हो, वीडियो ला सब्सक्राइब अउ चैनल ला लाइक जरूर करहू। अबे सारे करिया, अइसे नहीं कहे रे, वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब करो कहिके कथे रे। अरे अरे, भोरहा हो गे रिहिस भाई भोभला।